रानी दिए ते अकेली छाती करी। अम्मा दिल चयो त मां अकेलाई में पाण सां कचहरी करे वठां, इन जे करे रात जे पहिरें पहर खां वठी हिते बीठी आहियां। पर अम्मा मुंहिंजी दिल ऐं मुंहिंजो दिमाग़ मूंसां साथ कोन था ॾियनि। पर रानी दिए तू एतिरो सोचे छो थी? ईअं त तू बीमार थी पवंदी। दिल के सीने मां बाहर कढी छॾ, दिमाग़ तुंहिंजो मां ठीक कंदुसि। ये आईंदा रात जो बाहर बिठिए त सरदार साईं ही तव्हां छा था चयो? तव्हां जे दड़कणी ते राणीअ खे हिते पुॼायो आहे, वरी बि इन खे ईसायो था। असांजी धीअ आहे, कुछ रहम कयो इन ते। अॼोकी ग़लती माफ़ तो कयांसि। आईंदा जेकॾहिं ईअं अंगण ते आधी रात जो आई न त बिना कफन जे दफन करे छॾींदोसांसि। उहे बि ही बेजान बुत गिची में पियल आहे। वठी वञी कमरे में बंदि करसि। दस्तूर अही दोज़ख जहिड़ो आबाद हितड़े पाप नगर। अम्मा ढेर मुसीबत थींदियूं आहिनि। न राणी, धीअरूं त रहमत हूंदियूं आहिनि, पर तुंहिंजे पीउ खे ख़बर नाहे जो न्याणी खां एतिरी नफ़रत अथसि। अम्मा रब पाक वटि मुंहिंजी सिफारिश छो थी करी त मां मरी वञा? ईअं न चओ धीअ राणी, रब तोखे वॾी हयाती ॾींदो। मुंहिंजी हयाती जा बि ॾींहं तोखे ॾींदो। अम्मा कहिड़े कम जी ही ज़िंदगी जेका बेसुकून बेरंग हुजे। मां त मुसीबत आहियां, मूंखे त ख़त्म थी वञणु घुर्जे। राणी धीअ, तुंहिंजो पीउ अंदर जे घोड़े ते सवार आहे। तूं अहिड़ी ॻाल्हियूं करे मूंखे मारण थी चाहीं? तूं ई त मुंहिंजे जीअण जो सहारो आहीं। अल्लाह करे मां मरी वञा। अम्मा तूं मूंसां वाइदो कर, मुंहिंजी लाश खे तेसी ताईं झोली में रखिजांइ जेसी ताईं मुंहिंजो मड़ मुकाम ॾे खणी वञे। मां तोतां कुर्बान धीअ, मुंहिंजो जिगर फाटी पवंदो। हाणे बस कर, हल अली आराम कर। हल अली पंहिंजे कमरे में आराम कर।